करताणी, ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। हो हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। ए, ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। अरे रे रे रे। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। ए, मूळ स्तंभेरी मूळ मायान। मूळ स्तंभेरी मूळ मायान। तिन्ही ताल बणाय वाळीन। तिन्ही ताल बणाय वाळीन। जन्म देवाळीन रहा। ओ हो हो, पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। अरे रे रे रे। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। ए, मूळ स्तंभेरी मूळ मायान। मूळ स्तंभेरी मूळ मायान। तिन्ही ताल बणाय वाळीन। तिन्ही ताल बणाय वाळीन। जन्म देवाळीन। हॅलो, हो हो हो। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। हॅलो, हो हो हो। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। ए, विद्या बुद्धी देवाळीन। विद्या बुद्धी देवाळीन। याडी सरस्वती बासरे वाळीन। याडी सरस्वती बासरे वाळीन। दसमा भागास तीन रहा। हो हो हो। पेलो मारो नाम लय जगदंबा। वा, वा। शारदा नारायण। अरे रे रे रे। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। हो। असे तरेर देवी देवतान आपण नमस्कार करायचा। मेरे भाइयो, करताणी जे जन्म देवाळ, मूळ स्तंभेर आदि माया, तीन ताल बणायवाळ आणि तमेन हमेन दुनिया जो मानव जन्म दिनी, असे तरेर वो बुद्धी देवाळ सरस्वती मातान आणि सती याडी दसमा भागा येन नमस्कार करायचा, प्रार्थना करायचा। जन्म दिने वो याडी बापेन। जन्म दिने वो याडी बापेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। दिशा वताय वाळेन। ओ, ओ, ओ। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। हो, हो, हो। पेलो मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। ए, जन्म दिने वो याडी बापेन। जन्म दिने वो याडी बापेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। गुरु प्रेमदास ज्योतिरामेन। दिशा वताय वाळेन। हॅलो, हो, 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 पेलो मारो हो। जगदंबा शारदा नारायण। अरे रे रे रे। मारो नाम लय जगदंबा शारदा नारायण। से देवेती देव मोठे याडी बाप। आणि वो याडी बाप आपणेन जन्म दिने। पृथ्वी पर आपण जन्मेल आहे। आणि आंगेर दिशा वतावाळ गुरु महाराज, असे तरेर ओंदुन आपण नमस्कार करायचा। शक्तिशाली सामंत दादान। शक्तिशाली सामंत दादान। बाल ब्रह्मचारी सेवालालेन। बाल ब्रह्मचारी सेवालालेन। निर्गुणी निराकारेन। हो, हो, हो। वा भाई वा। दादा सामत वेगो, सेवादास महाराज वेगो, ओन भी आपण नमस्कार कररे छा करतानी। बाल संतोष भजन गारो। बाल संतोष भजन गारो। आशीर्वादेरो दे दो सहारो। आशीर्वादेरो दे दो सहारो। जय जय करूला मेरो राम। अन ओ हो हो। पेलो मारो नवले जगदा बाजार दाना। अरे रे रे रे। पेलो मारो नवले जगदा। वाह भाई, वाह भाई। बाजार दाना। असे तरे हे भगवान, सारी दुनियान बणायेवाळो तू छी, कर्ता करविता तू छी, कारण तारे शिवाय एक झाडेरो पत्ता सुद्धा हालेनी। हा बोल सकानी। संत महात्मा के, चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलवितो हरी विना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका। असे तरेर सारी खेळ खंडोबा ऊ तारे हातेम छ करतानी ए भगवान, तार वर्णन वेनी वर्णन। तार वर्णन करता करता शेषेन दी जीभ फुटगी, तरी तारो अंत लाभो कोनी, अंत लाभो कोनी। जना प्रेमदासजी बापू कच, सारी जंगलेर लकडार पेन्सिल जरी किदे, सारी समुद्रेर पाणीर शाई जरी बणाय, तरी देवेर नामेर वर्णन वेनी वर्णन। वेनी। तो तम हम आपणेती वर्णन काई वेवाळो छ? मेरे भाइयो, आपण तो अज्ञाधारी छा, आपण अज्ञानी छा, परंतु जना दी दोस्त र, वो दोस्त जना विचार करते करते जारे, वो केला काई भगवानेर माया छ, काई देवेर लीला छ लागो, ओर लीला अपाट छ, ओर महिमा अगाध छ। हलू वात करते करते जारे, जना ओर मारो एक दोस्त काई कच दोस्तान, ठीक छ कलागो, से व्यवस्थित बणायो भगवान, पण एक जाग मन ओर चूक दर्शक वाटरीच कला, दर्शक चूक। वाटरीच। जना ओर दोस्त केलागो, काई चूक वाटरीच भा, तू देवेर चूक काढरोच कलागो, कोनी चूक कोनी काढरो कलागो, पण जरसेक मन असो वाटच, अब कलागो देख, अभी आंबार झाडे हेट आपण हुबे छा, अभी आंबारो आवडा मोठो झाड कलागो, आणि वो आंबार झाडेन नानक्यास नानक्यास आंबार फळ छ, आंबार। फळ। हा, पछी बरोबर छ कलागो, आणि कोनी कलागो, आणि वो नानकीस कलागो कोळार वेल, वोन भलो मोठो कोळा छ, भलो मोठो। कोळा छ। आता जरसेक मन भगवानेर चूक वाटरी छ, चूक। वाटरी छ। हालो वातच कररे, वात करता करता मेरे भाइयो, ऊपरती आसो आंबा तुटो, आंबा तुटताणी आसो वरे नाकेरे मुंडेप पडो, पडते बराबर माटी लोई लवाण वेगो, लोई लवाण। वेगो। जना वो केलागो, अरे बाप रे कलागो। धन्य छ भा कलागो। जर ये आंबार जागेप जर कोळा रेतो कलागो, तो म मर जातो, म। मर जातो। तो असे तरेर, ए जना ऊ कच भगवान, धन्य छ तार लीला, धन्य तार। लीला। करताणी देवेर महिमा वोनच कळ, वोनच। कळ। करताणी खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। वाह भाई, वाह भाई। हा, हा। सुखी करलो पिढी। ए, खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। खालो रामेरी जडी, सुखी करलो पिढी। खालो रामेरी जडी। वाह, वाह। सुखी करलो पिढी। ए, धन कमावो, पिसा कमावो, ऊंची बांधियो माडी। फसका जाय, बंद वेजाय, हुबर जाय गाडी रे। सुखी करलो पिढी। ए, धन कमावो, पिसा कमावो, ऊंची बांधियो माडी। फसका दुनियाम काई इस्टेट कमाया, पिसा टका सोनो चांदी भरपूर कमाया, पण वोन व्हॅल्यू छेनी, वोन किंमत आयवाळ छेनी। मेरे भाइयो, किंमत केन आई? ये जगेम ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, वाल्या कोळी।